तो हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आप सब कैसे हैं? उम्मीद करते हैं आप सब अच्छे हैं, स्वस्थ हैं, मस्त हैं। तो हम सब सिस्टर की जगह है, स्वागत है। बहुत ही प्यारा गीत चला कि सुनावा चुटकुला है, कैसन लगे जरूर बताएं। पति पत्नी का नोक झोंक, एक पत्नी अपने पति से का कहती है, जैसे कि ममता दीदी कहती अपने हस्बैंड से, कैसे कितनी ननका के लइके फुसलावा पिया, रोवत बा खेलावा पिया ना, तनी ननका के लइके फुसलावा पिया, रोवत बा खेलावा पिया ना, तनी ननका के लइके फुसलावा पिया, रोवत बा खेलावा पिया ना, तनी ननका के लइके फुसलावा पिया, रोवत बा खेलावा पिया ना, मालूम देला ना जरायल हउवे मुहा भाकुरायल, मालूम देला ना जरायल हउवे मुहा भाकुरायल, हउवे मुहा भाकुरायल, हउवे मुहा भाकुरायल, आँख चढ़ल बाटे कहीं जा फुगाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, आँख चढ़ल बाटे कहीं जा फुगाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, आँख चढ़ल बाटे कहीं जा फुगाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, आँख चढ़ल बाटे कहीं जा फुगाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, तनी ननका के लइके फुसलाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, तनी ननका के लइके फुसलाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, नयन के पीछे बाजरान होत बाटे मरमरान, नयन के पीछे बाजरान होत बाटे मरमरान, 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 साल खान बदे ननदी के बोलाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, साल खान बदे ननदी के बोलाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, साल खान बदे ननदी के बोलाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, साल खान बदे ननदी के बोलाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, तनी ननका के लइके फुसलाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, तनी ननका के लइके फुसलाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, लड़का दूसरे के पैबा बड़े शौक से खेलैबा, लड़का दूसरे के पैबा बड़े शौक से खेलैबा, बड़े शौक से खेलैबा, बड़े शौक से खेलैबा, अपन छुअत नाही काहे तनी बताव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, अपन छुअत नाही काहे बताव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, अपन छुअत नाही काहे तनी बताव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, अपन छुअत नाही काहे बताव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, तनी ननका के लइके फुसलाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, तनी ननका के लइके फुसलाव पिया, रोवत बा खेलाव पिया ना, खिलाए जरूर से लड़का के, कहीं रोइए आई देखो लड़कियों के खिलाए भैया, कमेंट में जरूर बताया। तो बढ़िया कमेंट मेहनत से किए, सोच समझ के।